जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब मन के मोर आज के न्यू वीडियो में। तो संगवारी हो, कैसे सब मन हा? उम्मीद करता हूँ सब स्वस्थ और एकदम मस्त हो। सवेरे सवेरे उठ के मैं हा दिया बत्ती करके रेडी हो चुके रहें संगवारी हो, और मोर बेटा भी सो के उठिस हवय। एकर साथ करे हम थोड़ा से मैं हा मस्ती, देखा एकर। फिर एकर साथ मैं हा मस्ती करते हुए आ गए हूँ अपन किचन की ओर। किचन में आके संगवारी हो, मैं हा यहाँ नींबू पानी बनाए हवं। तो मोला सवेरे सवेरे उठ के नींबू पानी पीना बहुत ही ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो। ये मोर रोज के रूटीन हरय, मोर सुबह के शुरुआत नींबू पानी से ही होथे। और हमर घर के बाहर के व्यू देखा संगवारी हो, आज बहुत ही ज़्यादा बादल आए हवय, बहुत ही ज़्यादा, मतलब बहुत ही ज़्यादा लगत हवय आज बारिश होने वाला हवय। और मोर बेटा बाहर में आके यहाँ अकेला खेलत रहिस हवय और मोर घर के सब काम वाम भी पड़े रहिस हवय। बस मैं झाड़ू बस करे रहे हूँ ताकि लल्ला जगही तो ओला सब फ्रेश लगना चाहिए करके मैं यहाँ रख दे हवं पानी ला। और मैं सोचे हवं कि आज मैं लल्ला के लिए का बनाऊँ करके, तो मन में आइस हवय कि मैं सूजी के कुछ बनाहूँ करके। फिर मैं यहाँ अपन मन से यहाँ टमाटर काट ले हवं, धनिया, मिर्ची और आलू काट ले रहे हवं। सबसे पहली हर रोज मैं अपन बच्चा के लिए ही खाना बनात हवं, ओखर बाद ही हमन अपन मन के लिए बनाथन। मैं ह अभी डाले हवं आलू ला और अच्छा से ओला मिक्स करत हवं, अच्छा से भूंजहूँ ओला। ओखर बाद डालहूँ मैं ह टमाटर। टमाटर डाले के बाद मैं ह सब सामान ला डाल के रेडी करहूँ संगवारी हो। तो आप सब मन मोर वीडियो में अंत तक जरूर बने रहा। फिर मैं डाले हवं यहाँ दो तीन चार सूजी, काबर कि बच्चा के लिए मैं जेन खाना बनाथव ना, वो खाना मोला भी बहुत पसंद आथे, ओखर वजह से मैं ह थोड़ा से एक्स्ट्रा बना लेथव। फिर एमा सब सामान डाले के बाद मैं डाल देथव यहाँ एक गिलास पानी और यहाँ थोड़ा से फ्लेवर के लिए धनिया डाल देथव, ताकि फ्लेवर अच्छा आवे। तो मोला बहुत ही ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो, बच्चा के खाना ला, खाना ओकर लिए बनाथव, मैं अपन लिए भी थोड़ा से बना लेथव। और मैं लल्ला के लिए यहाँ निकाले हवं ये वाला लल्ला के वाला मोर। तो संगवारी हो, ओला लल्ला ह अच्छा से खा लेथे, पता नहीं आज खाही कि नहीं खावे, काबर कि आज मैं अलग तरीका से बनाए हवं। और ओखर परेशान करे के तरीका कुछ नहीं रहा है, बस मोला पकड़ के घूमना रहिथे, वही सबसे ज़्यादा परेशानी है मोर। और देखा, यहाँ मैं ह खिलाए के कोशिश करत हवं, मोला खावत देखथे तब लल्ला खाथे, तो मैं पहले ट्राई करके देखत हवं, ओकर बाद मैं लल्ला ला खिलाऊँ। देखथन खाथे कि नहीं खावे, तो ट्राई करथन संगवारी हो। अब एला खाए के टाइम नींद आवत हवय, मोर नींद के टाइम एला खवासी पियासी सब चीज आथे। अभी नया नया ना एक दो चम्मच अभी खाही, ओखर बाद एहा खावे नहीं, काबर कि मोला पता है मैं अलग अलग तरीका से बनाथव, तेला नहीं खावे, एक ही तरीका से बनाथव, ओला टेस्ट ल जान चुके हवय, त ये वाला ला ज़्यादा नहीं खावत हवय। अब एखर नाटक जरूर चालू होगे, त खाबे नहीं करे किसी भी तरीका से। तो कोई बात नहीं, एला मैं ह बाद में और ट्राई करा के दिखाहूँ। तो मैं बना लेथव यहाँ अपन सब्जी। यहाँ मैं दाल उबाले बर रख दे रहे हवं, उबल के रेडी हो चुके हवय। और ये सब सामान मन ला मोला जल्दी जल्दी भूंजना हवय, काबर कि हमर मन के लिए भी मोला खाना बनाना हवय। और यहाँ मैं लहसुन के थोड़ा छोटे छोटे टुकड़ा करके रख दे हवं। और मैं ह यहाँ हुरहुरिया और सरसों के फोरन देके बनावत हवं संगवारी हो। हुरहुरिया गाँव वाला हुरहुरिया हरे, अभी मैं नानी यहाँ गे रहे हवं त मोर लिए भेजे रहिस हवय, त मैं वही म सब्जी बनावत हवं। तो देखा आप सब मन हा मैं कैसे तरीका से सब्जी बनात हवं। यहाँ लहसुन के भी मैं फोरन दे देत हवं। ये देखो, फिर मैं एमा डाल देत हवं चना। चना डाले के बाद मैं हा एमा तरोई ला, सॉरी, डोड़का बोलथे। मैं कभी कभी कंफ्यूज हो जात हवं, तरोई, डोड़का, एमन सब एक ही जैसे रहिथे ना, ओखर वजह से। तो यहाँ मैं सब ला मिक्स कर देत हवं। अच्छा, और ये देखो लल्ला ला, मोला परेशान करे के कोई कसर नहीं छोड़े, लेकिन मोर बच्चा ह, मैं देखे हवं, लेकिन का करूँ संगवारी हो, जतना काम जरूरी हवय, ओखर ला ज्यादा जरूरी तो मोर ये बेटा ह हरय, एकदम छोटे से प्यारा मोर नन्ना मुन्ना बच्चा। जो भी रहे, लेकिन मजा तो मोला बहुत ज्यादा आथे अपन बच्चा के साथ। फिर थोड़ा मस्ती करे के बाद यहाँ सब्जी ला भी देख लेथव मैं ह, सब्जी पक के रेडी हो चुके रहिस हवय, त मैं एला जल्दी जल्दी खाली करहूँ और खाली करे के बाद एला बर्तन वर्तन ला धो के मस्त रख देथों। तो ये देखो, मैं पहली बार कुकर में आज खाना बनाए के ट्राई करे हवं, देखथों कैसे बनथे। तब तक मैं अपन बर्तन वर्तन मन ला सब ला रेडी करके रख लेथों, लल्ला खेलत हवय तब तक। और सीटी के खुलत ला देखथव कि कैसे बने हवय मोर खाना हा। और एखर उस्ताद के मस्ती देखव। काला अभी लल्ला के नया नया दांत आवत हेवय ना, त जोला भी पकड़थे ओला भी काट देथे, बहुत ही ज्यादा खतरा हेवय। और देखथन हमर खाना पके हवय कि नहीं। दिखे में तो अच्छा लगत हवय, लेकिन हाथ लगा के देखे ला लगही। और देला देखव कैसे करत हवय, हमेशा रोज के एखर इसने नाटक हे। लेकिन खाना मोर बहुत ही ज्यादा अच्छा बने हवय संगवारी हो। मोला उम्मीद नहीं रहिस हवय कि इतना अच्छा से भी बन जाही करके, काबर कि मैं एक बार भी नहीं बना रहे, मोर फर्स्ट बार हरे जब मैं हा ए वाला खाना बनाए हवं। एक नंबर दिखत हवय। तो संगवारी हो, आप सब मन ला कैसे लगिस हवय मोर वीडियो हा, कमेंट में जरूर बताहू। वीडियो अच्छा लगिस होही तो चैनल ला जरूर फॉलो करहू संगवारी हो, रोज ऐसे ऐसे वीडियो देखे बर। तो मिलथन हमन हा अगले वीडियो में। सब अपन अपन ख्याल रखू, अभी मौसम बहुत खराब चलत हेवय। तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।